अखंड हरियाणा देखण आले सारे दर्शकां ने मेरी तरफ तै राम राम, श्याम श्याम। तो भाई, म्हारे बूढ़े बडेरे कह्या करते, बाड़ खेत ने खाण लाग जा है तो खेत कित्ते भी नहीं पावेगा। क्यों, खेत खत्म हो लेगा। जब बाड़ खेत में, खेत ने खाण लागी तो खेत कित बचेगा फिर? तो भाई, इसी ढाल भाई, जब बेटी की जो है सुरक्षा एक माँ कर सके है, सिक्योरिटी गार्ड बन के रहे है, बहुत बढ़िया अपनी माँ बेटी का भाई रिश्ता हो है जो बहुत पवित्र हो है, और उसकी सुरक्षा उसकी माँ का हाथ में हो है। जब देखो माँ ए उस रिश्वत लेके उस बेटी की सुरक्षा छोड़ देगी तो बेटी ने कौन बख्शेगा भाई? तो इसा एक केस एक अलवर जिला के लक्ष्मणगढ़ गांव तै आया है भाई। उते जो है कुंदन नाम का आदमी वो है, उसकी एक घरवाली का नाम है सुदेश और उसको वहीं भी दो बेटी, एक का नाम है प्रांजल और एक का नाम है प्रिया। तो बड़ी बेटी जो प्रिया है, वा भाई 10वीं ताईं पढ़ी थी, अपने ज्यादा उसका इतना दिमाग चाल्या कोनी। तो भाई वा अपना 10वीं करण के बाद अपने घर में माँ का हाथ बटाया करती। और जो कुंदन था वो एक पेट्रोल पंप पर लाग रहा था, 15-16 हजार रुपये उसने मिल जाया करते। और जो छोटी बेटी थी वा 8वीं में थी, बहुत बढ़िया ढाल भाई, पढ़ाई में भी बहुत बढ़िया थी। जो मास्टर मुस्टर थे वो भी उसने बहुत पसंद करया करते। तो भाई देखो, होशियार बालक हो, उसने पसंद करे भाई, सबका मन मोह ले है होशियार बालक, क्योंकि वो हर चीज बात माने है सारी ढाले, तो इस वजह से उसने बहुत पसंद करया करते। तो भाई उनका हंसी खुशी परिवार चल रहा था, सुथरी ढाल अपना जीवन व्यतीत कर रहे थे। तो एक दिन भाई उनका श्याम एक रहा करता, श्याम नाम का आदमी था, जो उसका एक कमरा था, उसका एक किला था। उसका माँ बाबू भी कदे बचपन में उसने छोड़ के मर गए थे, भाई कित्ते चले गए थे, इस बात का नहीं बेरा पाट्या हमने। तो भी उसका एक किला आया करता, वो आया करता रोड पे। तो वो उसका कुंदन का भाई जो था वो दोस्त था। तो एक दिन को जो श्याम है उसने अपना किला बेच दिया, वो बेच गया भाई, उस रोड के सहारे था तो 58 लाख का उसने किला बेच दिया। इस बात का कुंदन ने बेरा पाट्या तो धीरे धीरे श्याम के पास में रहण लग गया वो, क्योंकि दोस्त तो थे भाई, धीरे धीरे बोलचाल थोड़ी ज्यादा होगी, दारू दूरू बैठ के साथ में वे पीवण लग गए। तो न्यू होते होते कई दिन लिकड़ गए। 3 अक्टूबर की रात आ गई भाई, शाम ने उसने, कुंदन ने जो है भाई, उसके साथ में दारू दूरू पीने मिल जाया करती, उसके लार शाम उसने वा नौकरी भी छोड़ दी। तो घर में कोई नौकरी चौकरी तो रही नहीं, वे अपना भैंस भास्या में गुजारा करया करती माँ बेटी, अपना काम चला के। तो भाई फिर एक दिन जो श्याम और वो कुंदन है, रात ने दारू पीवे थे, 10 बजे तक उन्हें दारू पी है। फिर श्याम, कुंदन बोल्या, "चल तन्ने आज मेरे घर लेके चलूंगा और तन्ने रोटी उत्ते खुआऊंगा।" तो श्याम बोल्या, "भाई मैं तेरे घर ना आज तक नहीं गया, तो मैं तेरे घर नहीं जा।" बोल्या, "ना, तू मेरे साथ में चल।" तो भाई वो धक्का करके, पी तो रहे थे दोनों जने, तो वे साथ में अपने चले गए। घरवाली ने किवाड़ खोल्या तो देखा तो भाई एक और आदमी है। तो बोले, "हाँ जी।" बोले, "इस खातर तू रोटी बना जल्दी सी, और रोटी खा के फिर खंदाऊंगा इसने मैं," क्योंकि भाई उसकी शादी शुदी ना हो रही थी, रोटी बनाओगे या कुया बनाओगे, इसकी हालत कोन रोटी बनाने की। तो बोले, "ठीक है।" उसकी घरां रोटी राटी बनाने लगी। फिर बोले, "ये तो वो है ना जो 58 लाख का किला दे रहा?" बोली, "हाँ, यो वो है।" तो दोनों जनी बेरा फुसर फुसर करी। बोले, "जे इसका रुपया अपने धोरै आ जाए तो।" तो वो घराला बोल्या, "नहीं, क्यूकर आ जाएंगे?" बोली, "मैं बता दूंगी प्लान।" तो भाई दोनों कान में फुसर फुसर करी। तो वो घराला जो राजी हो गया, बोले, "ठीक है, तू इसने रोटी खुआ, मैं बाहर जाके आऊँ।" तो भाई रोटी खुआई उसते ही, रोटी खुआ के वो बाहर ने लिकड़ गया। घराली जो है वो भी उसका लवा लाग ली, उसका इरादा है कुछ अलग गलत था। तो भाई जब कुंदन बाहर तै आया 15-20 मिनट के बाद, इतना उस घरवाली ने जो है 50,000 रुपया की उस आदमी धोरै जो है हाँ भरवा राखी। वो बोल्या, "भाई भाभी, तो मैं लेन आ रहा, मैं सुबह तेरे रुपये दे जाऊंगा 10 बजे तक।" बोली, "ठीक है।" उसने भाई वो आदमी पकड़ के अपने घर ने छोड़ आया। घर ने छोड़ आया, धीरे धीरे न्यू बात बढ़ती रही डेली, 2-4 दिन में वो आता रहा, ये अपना 50,000 ले ली और वो अपने चल्या जावा आने की। तो भाई न्यू इसने न्यू 2-3 लाख रुपये उधर जोड़ लिए थे। तो फिर एक दिन वो बोल्या, उसने को उसका फोन आया कुंदन का, उसकी बहू धोरै, सुरेश धोरै, बोली कि भाभी, मेरा खाना बनाने वाला कोनी, और तू एक बार लड़की ने मेरे पास भेज दे, मेरा खाना बना देगी। तो वा बोली, "ठीक है, मैं भेजूँ हूँ।" तो उसकी जो बड़ी बेटी प्रिया थी, वा उसका रूम में भेज दी। तो भाई उसने 1-1.5 घंटा ताईं खाना खुना बनाया, सब्जी सब्जी बनाई। फिर उसने दारू तो पीवण लाग रहा, तो उसने भी कुंडी बंद कर दी बाहर की। तो लड़की के साथ भाई जो है उसने जबरदस्ती करी है। तो जबरदस्ती करी है, आध पौन घंटा बाद वा लड़की काढ दी बाहर। तो घर ना आण की अपनी माँ के लाग की रोवण लागी, बोली, "बेटी, के होया?" बोली, "माँ, बहुत बुरा आदमी है, मेरे साथ जबरदस्ती करी है न्यू।" बोली, "ठीक है को बेटा।" समझावण लागी, रुपये तो भाई वा खाए रही थी। तो समझावण लागी कि भाई कोई बात नहीं बेटी, मैं कह के आऊंगी, मैं समझाऊंगी। तो बेटी ने भी न्यू दिख गया था, इसके बाल है ना कुछ अलग है। तो भाई न्यू होता होता उसका पापा आ गया, पापा तै बताई तो दोनों जने चले गए उसका घर नै। तो बेटी का न्यू हुई भी चलो इब तो गए हैं तो कुछ तो करके आऊंगी। तो भाई जाके बोले, तुमने यो के करया श्याम? तो वह बात है भाई, हिल्या हिल्या आदमी आंगली पकड़ के पूछा तो पकड़ाएगा। तो बोल्या, कोई बात नहीं भाभी, मेरे तै गलती होगी और मैं नशे में था, ले तू ये 50,000, फिर बात नै उरे दाब दे तू। अरे भाई, 50,000 रुपया लेके दोनों जने फिर उठ के आ गए। जब छोरी ने देख्या भाई, 50,000 रुपया हाथ में ले रही है माँ, तो गड़बड़ है बात में तो। भाई, ये तो मेरा सौदा कर आई, उसने भी न्यू सोची है। वा कुछ नहीं बोली भाई, अपने जो दूसरी बाण थी उसके साथ में, जो प्रांजल थी उसके साथ में जाके सो गई बोल बाली वा। फेर भाई 4-5 दिन लिकड़ गए। फिर एक दिन फेर फोन आया, अक भाभी जी उसने प्रांजल ने, सॉरी, प्रिया ने खंदा दे, और मेरे रोटी बनानी है। तो वा बिल्कुल साफ नाट गई, माँ मैं नहीं जाऊंगी, हाथ जुड़वा ले चाहे पाँव जुड़वा ले, मैं उसके पास कती नहीं जाऊंगी। तो भाई उस दिन तो वा कोनी गई, फिर वा खुद बना के आई, सुरेश जो हो, वो अपनी रोटी राटी बना आई उसकी। तो उस आदमी की इतनी हिम्मत बध गई थी, क्योंकि लड़की का माँ बाप ने जो है सहारा दे रखा था, इस कारण उसकी इतनी हिम्मत बढ़ गई थी। भी धीरे धीरे वो भाई घर नै आवण लग गया। एक दिन कुंदन जो बाजार में जा रहे, उसकी छोटी लड़की स्कूल में जा रही थी, दोनों माँ बेटी घर पे अकेली। कुंदन आ गया बाहर तै, सांकळ बंद कर दी। उसकी माँ ने बोली, बेटी भीतर जा। बोली, ना माँ, मैं ना जा भीतर। देखो, इतनी इंसानियत, इतनी शर्मसार करण आली लुगाई इसी हूँ अपनी बेटी खातर, इसी भी माँ हूँ भाई धरती पर। तो फिर वा नाट गई तो धक्का ते भाई अंदर कर दी वा। 10-15 मिनट में जो उसका, वो घर ते बाहर चला गया भाई, जो श्याम था वो। वा रोई बैठ के, बहुत घणी देर तक रोई है। फिर उसकी भाई चुप सी होगी वा। श्याम ने उसकी बाहण आई है, इतना तो उसने कुछ सब ने खाना पीना खा लिया, उसकी बाहण वाला कमरा में जाके दोनों बाहण अपने सो गई। तो वा फिर प्रांजल ने बोली, बेबे तेरा इसा मुंह क्यां तै हो रहा है? तो बोली, वा भाई जो है गला गला के रोन लगी। तो फिर भाई बोली, के बात है? बोली, भाई न्यू न्यू श्याम है, यो मम्मी 50,000 रुपया ले ले है, मन्ने बेच देवा है, और भाई यो गलत काम भाई जबरदस्ती करे है मेरे साथ। तो बोली, ठीक। तो दोनों, नींद तो क्या होती, दोनों माँ बाप जो है एक कमरा में सो गए, वह दोनों बाहण अपना भाई एक कमरा में थी। तो भाई वह सूती सूती उनने प्लान बनाया, अक क्यूकर माँ बापा का कार्रवाई बैठाई जा ना, तो और तो कोई इलाज नहीं। दोनों आज न्यू बोली भी आज तेरा गैल करया, कल ने मेरे साथ करेगी ये काम। तो छोटी लड़की थी, तेज थी भाई, थोड़ा गुस्सा भी उसमें थोड़ा ज्यादा था, बड़ी थी। तो भाई दोनों ने प्लान बनाया, एक ने ठाई कुहाड़ी, कोई पुरानी सी कुहाड़ी पड़ी थी, एक ने ठाई कुछ, और भाई जाके बाप के सिर में गबागब उसने चार पांच कुहाड़ी मार दी। कुहाड़ी मारती भाई उसका तो खोपड़ी गई खंड, नरे खून। माँ ने देख्या जब एक ने मुंह पकड़ लिया, दूसरी ने कुछ पूछ दी, उसका दो तीन दोनों है कर दिया काम। बोली, इनका तो लिया काम, चल बाहर चलांगे। खोल के कुंडी भाई श्याम का घर ने गई। श्याम ने जाती खुड़काए, कई देर तक खुड़का भी नहीं, साम पड़्या था उसने। तो उसने फिर गेट खोल्या, खोलती है भाई छोटी लड़की ने जो उसका आर पार कुछ कर दी, पांच चार कुछ मार के उसका नाश ठा दिया। फिर भाई दोनों बाहण अपने मार मुर के तीनवां ने न्यू बोली, चल बेबे, भी अपने पुलिस स्टेशन में हाजिर होवांगे, क्यों पुलिस तो तड़के भी आनी, सबने बेरा पाटना है। तो भाई वह लड़की बेचारी रात ने जाके पुलिस स्टेशन में बैठ गई और भाई उनका केस क्या, जो पुलिस आई, केस क्या दर्ज करया भाई, माँ बापा इन सब ताई तीनवां ते भी जो है अंतिम संस्कार कर करके भाई पुलिस अपने उन लड़के ने साथ में लेके गई। तो भाई वो तो देखो ऊपर आला है, जज जाने के सजा देवे है, छोड़े है, सजा देवे है। देखो लड़कियां ने गलत तो कोई काम करया नहीं भाई, ईसा साथ तो भाई जैसे को तैसा ईसा ही होना चाहिए। तो इस पर आपकी के राय है, कमेंट करके जरूर बताइयो। और भाई कमेंट जरूर करया करो, कोई अच्छा कमेंट करे, कोई बुरा कमेंट करे है, भाई कमेंट बहुत जरूरी, इसते न्यू बेरा पाट जा है। अब भाई किस इंसान की किसी सोच है, अच्छा आदमी अच्छे कमेंट करेगा भाई, बुरा आदमी बुरे कमेंट करेगा। वो तो अपनी सोच पे वो है भाई, किसा आदमी कुण किसा है। तो राम राम और श्याम श्याम।